अस्सलाम वालेकुम, मेरा नाम है जवेरिया दिल और आप देख रहे हैं तख्ती ऑनलाइन। क्या आपने कभी ख्वाहिश की है कि आप अपनी उम्र के बढ़ने की रफ्तार को आहिस्ता कर सके? अब साइंस की बदौलत जल्द ही आपकी ये ख्वाहिश पूरी होने जा रही है। रिसर्चर्स ने एक ऐसी दवा बना ली है जो उम्र के दौरानिये को बढ़ा सकती है। रिसर्च टीम का दावा है कि ये दवा उम्र में 25% तक इजाफा कर सकती है। ये रिसर्च ऑनलाइन प्लेटफॉर्म नेचर से शाया हुई है। इस रिसर्च टीम के हेड प्रोफेसर स्टॉट कुक हैं, जिनका ताल्लुक यूके की मेडिकल रिसर्च काउंसिल लेबोरेटरी से है। इस रिसर्च को मेडिकल रिसर्च काउंसिल लेबोरेटरी ही की तरफ से फंडिंग दी गई है। कुक और इनकी रिसर्च टीम ने यह दरियाफ्त किया है कि आज से 450 मिलियन साल पहले इंसान के जिस्म में मछली से एक प्रोटीन शामिल हुई थी जो कि तेजी से बढ़ती हुई उम्र की जिम्मेदार है। इस प्रोटीन का नाम इंटरल्यूकिन 11 है। जिस वक्त ये प्रोटीन मैमल्स का हिस्सा बनी, इस वक्त ये बहुत कारआमद थी। अब भी जानवरों की ऐसी बहुत सी स्पीशीज हैं जो अपने बाजुओं और टांगों के कट जाने के बाद इस प्रोटीन की बदौलत इन्हें दोबारा उगा पाते हैं, लेकिन अब इसे इंसानों में गैर ज़रूरी समझा जाता है क्योंकि ये बहुत से मसाइल का सबब बनती है। इस दरियाफ्त के मुतालिक प्रोफेसर कुक का कहना है कि ये रिसर्च बहुत दिलचस्प है क्योंकि वो चूहे जिन पर तजुर्बा किया गया, इनमें कैंसर के केसेस बहुत कम देखे गए। इसके साथ साथ इनकी उम्र भी सुस्त रफ्तारी से बढ़ रही थी। ये रिसर्च इंसानों के लिए भी इतनी ही फायदेमंद है क्योंकि इसकी बदौलत इंसानों की उम्र के बढ़ने की रफ्तार को कम करने के साथ साथ उम्र के दौरानिये में भी इजाफा किया जा सकेगा। इंटरल्यूकिन 11 का ताल्लुक कई तरह के सेहत के मसाइल से है। इसकी वजह से सोजिश हो सकती है, जिस्म के अंदरूनी और बैरूनी आज़ा और टिश्यूज पर दाग बन सकते हैं, मेटाबॉलिज्म और दिल के मसाइल हो सकते हैं। इसके अलावा इस प्रोटीन को पट्टों की कमजोरी का सबब भी करार दिया जाता है। साइंसदानों ने देखा कि इस प्रोटीन की बढ़ोतरी को रोककर चूहों की जिंदगी के दौरानिये को 25% तक बढ़ाया जा सकता है। ये तजुर्बा जिन चूहों पर किया गया, न सिर्फ इनकी उम्र का दौरानिया बढ़ा बल्कि इनकी केसेस से मुतासिर होने के इम्कानात भी महदूद हो गए। तजुर्बा शुदा चूहों के देखने की सलाहियत में भी इजाफा हुआ और इनके पट्टे भी मजीद मजबूत हो गए। इस तजुर्बे को 2 मराहिल में किया गया। पहले मरहले में चूहों के जीन्स को सादा तरीके से बदला गया और इनमें से वो जीन्स निकाल दिए गए जो इंटरल्यूकिन 11 प्रोटीन की पैदावार के जिम्मेदार थे। इस मरहले में चूहों की उम्र में औसतन 20% तक का इजाफा देखने को मिला। दूसरे मरहले में जिन चूहों को रिसर्च के लिए चुना गया, इनकी उम्र 75 हफ्ते थी। इन चूहों में जीनियाती बदलाव नहीं किया गया बल्कि इन्हें एंटी इंटरल्यूकिन 11 की एंटीबॉडीज के इंजेक्शन लगाए गए। अब की बार हासिल होने वाले नताइज हैरान कुन थे क्योंकि ये चूहे अपनी उम्र से औसतन 25% ज्यादा तक जिंदा रहे। इस हवाले से कुक का कहना था कि इंसानों में हम ये सब न सिर्फ जीनियाती तौर पर बदलाव लाकर कर सकते हैं बल्कि इसे बाहर से एंटीबॉडीज को इंजेक्ट करके भी हासिल किया जा सकता है। और वैसे भी तजुर्बे से ये बात साबित हुई है कि जीनियाती बदलाव की निस्बत एंटीबॉडी का इस्तेमाल ज्यादा कारगर है। यहाँ आपको एक फुटेज दिखाई जा रही है जिसमें दाएं तरफ वो चूहे मौजूद हैं जिन्हें किसी भी तरह की ट्रीटमेंट नहीं दी गई, जबकि बाएं तरफ वो चूहे मौजूद हैं जिन्हें एंटी इंटरल्यूकिन ड्रग इंजेक्ट की गई है। इस वीडियो में देखा जा सकता है कि वो चूहे जो इस रिसर्च का हिस्सा नहीं थे और अपनी नॉर्मल जिंदगी गुजार रहे थे, इनकी खाल आहिस्ता आहिस्ता भूरे रंग की हो गई। वक्त के साथ साथ इनके बाल भी गिरने लगे और वो मोटे भी हो गए, जबकि वो चूहे जिन पर रिसर्च की गई, इनकी खाल भूरी नहीं हुई और इनके बाल भी नहीं गिरे और वो गैर जरूरी मोटापे का शिकार भी नहीं हुए। अगर इन चूहों की उम्र की रेशो का मुवाजना एक 55 साला शख्स से किया जाए तो ये 155 हफ्ते तक जिंदा रहे, जबकि वो चूहे जिनको ट्रीट नहीं किया गया था वो सिर्फ 120 हफ्तों तक जिंदा रहे। यानी रिसर्च का हिस्सा बनने वाले चूहे 35 हफ्ते तक ज्यादा जिंदा रहे। अगरचे फिलहाल तक तो ये रिसर्च चूहों तक महदूद है, मगर कुक का कहना है कि जो नतीजे इन्हें हासिल हुए हैं वो इतने ताकतवर हैं कि इनकी मदद से इस रिसर्च को इंसानों पर भी किया जा सकता है। इस हवाले से कुक का मजीद कहना है कि एंटी इंटरल्यूकिन 11 अद्वियात को इंसानों पर भी टेस्ट किया जा रहा है, जिसकी वजह से बाद में हम ये जान सकेंगे कि इस प्रोटीन की पैदावार को रोक देना आखिर किस तरह इंसानों की उम्र के दौरानिये में इजाफे का सबब बनेगा। अब साइंसदान ये चाह रहे हैं कि वो एंटी इंटरल्यूकिन 11 थेरेपी को पूरी दुनिया में फैला सके ताकि दुनिया भर के लोग पहले से ज्यादा लंबी और तंदुरुस्ती वाली जिंदगी गुजार सकें। ताहम इनका कहना है कि इस मंसूबे में कामयाब होने के लिए बहुत सारी फंडिंग की जरूरत है। फंडिंग के साथ साथ इंसानों पर इन अद्वियात के इस्तेमाल से कबल कई जगह से इसकी इजाजत लेना भी जरूरी है, इसलिए ये रास्ता मुश्किलात से भरा हुआ है।
اس پروجیکٹ میں سنگاپور کے ڈیوک نس میڈیکل اسکول کی اسسٹنٹ پروفیسر انیسا ویجاجا نے بھی کلیدی کردار ادا کیا۔ اس حوالے سے انیسا کا کہنا ہے کہ اس منصوبے کا آغاز سن 2017 میں ہوا جب ان کے ایک ساتھی نے انہیں ٹیشوز کے سیمپلز بھیجے۔ یہ سیمپل کسی اور منصوبے کا حصہ تھے۔ انہوں نے ٹیشو کے ان نمونوں کو ٹیسٹ کیا اور پایا کہ انٹرلیوکین 11 پروٹین کی مقدار عمر کے ساتھ ساتھ بڑھ رہی تھی۔ ان کا کہنا ہے کہ انہوں نے اس پروٹین کی مقدار کو معلوم کرنے کے لیے کئی طرح کے تجربات کیے۔ ان تجربات کے نتائج نے یہ بات واضح کی کہ عمر بڑھنے کے ساتھ ساتھ اس پروٹین کی مقدار میں بھی اضافہ ہوتا رہتا ہے۔ اس پروٹین کی بڑھتی ہوئی مقدار انسانوں پر منفی اثرات رکھتی ہے۔ ان منفی اثرات میں سوزش کے ساتھ ساتھ اعضاء کے کسی انجری کی صورت میں خود بخود ٹھیک ہونے کی صلاحیت بھی کم ہوتی جاتی ہے۔ چوہوں پر کی گئی اس ریسرچ کو انسانوں پر کامیابی سے کرنے کے لیے بہت سے مشکل مراحل سے گزرنا پڑے گا۔ اینٹی انٹرلیوکین تھراپی کو انسانوں پر ٹیسٹ کرنے سے قبل کئی طرح سے ٹیسٹ کیا جا رہا ہے تاکہ کسی بھی طرح کے مسئلے سے بچا جا سکے۔ اس تھراپی کو انسانوں پر ان کی عمر کو بڑھانے کے لیے کرنا بہت بڑا چیلنج ہے۔ اس ریسرچ کو انسانوں پر کرنے سے قبل سائنسدانوں کو انسانوں کی حفاظت کو یقینی بنانا ہوگا تاکہ کسی ناگہانی صورتحال کا سامنا نہ کرنا پڑے۔ اس کے ساتھ ساتھ انہیں یہ بات بھی یقینی بنانا ہوگی کہ وہ تمام فوائد جو چوہوں میں دیکھے گئے تھے مکمل طور پر انسانوں میں منتقل ہو سکے۔ ان تمام رکاوٹوں کے باوجود سائنسی کمیونٹی اس بات پر یقین رکھتی ہے کہ اس ریسرچ کی بدولت مستقبل میں لوگ زیادہ وقت تک زندہ رہ سکیں گے۔ یہ ریسرچ اور بھی کئی ریسرچ کے راستے ہموار کر رہی ہے۔ سائنسدان یہ جاننے کے لیے پرجوش ہیں کہ انٹرلیوکین 11 پروٹین دوسری پروٹینز کے ساتھ کس طرح ریئیکٹ کرتی ہے۔ اس کے علاوہ اس کی پیداوار کو کیسے محدود کیا جا سکتا ہے اور آخر کیا وجہ ہے کہ اس کی پیداوار محدود کر کے انسانوں کی عمر میں اضافہ کیا جا سکتا ہے۔ اس کے علاوہ ایسی دوا کو وسیع پیمانے پر بنا لینے کے بعد عمر سے منسلک اور بھی کئی طرح کے مسائل کو حل کرنے کے امکانات وسیع ہو جائیں گے۔ اس وقت 3 ایسی کمپنیاں ہیں جن کے پاس اینٹی باڈیز موجود ہیں اور وہ اسے مختلف مسائل کے علاج کے طور پر استعمال کر رہی ہیں۔ ان کمپنیوں میں ایک کمپنی لیسن تھراپیوٹکس ہے جو امریکہ میں اس دوا کے ٹرائل لے رہی ہے۔ اس کمپنی کا کہنا ہے کہ اس دوا کا استعمال انتہائی محفوظ ہے اور اسے اینٹی ایجنگ کے طور پر استعمال کیا جا سکتا ہے۔ اس ریسرچ کا مقصد صرف عمر میں اضافہ کرنا ہی نہیں بلکہ اس کا مقصد یہ بھی ہے کہ انسان کی عمر میں جتنے سالوں کا اضافہ ہو وہ اتنے سال بہترین زندگی جی سکے اور اسے کم سے کم مسائل کا سامنا کرنا پڑے۔ یعنی اس ریسرچ میں عمر بڑھانے کے ساتھ ساتھ اس کی کوالٹی کو بہتر کرنے پر بھی کام کیا جا رہا ہے۔ ہم آہستہ آہستہ ایک ایسے مستقبل کی طرف بڑھ رہے ہیں جہاں پر اس مسئلے کو بھی اس طرح حل کیا جائے گا جس طرح آج ہم بآسانی بہت سی موذی بیماریوں کو ٹھیک کر سکتے ہیں۔ اس ریسرچ نے ہماری یہ سمجھنے میں مدد کی ہے کہ ہماری عمر کس طرح بڑھتی ہے۔ یہ تھراپی نہ صرف ہمیں زیادہ وقت تک زندہ رہنے میں مدد دے گی بلکہ اس کی مدد سے ہم پہلے سے زیادہ مضبوط ہوں گے۔ اس حوالے سے ہمارا مستقبل بہت زیادہ روشن ہے۔ تو یہ تھی آج کی ویڈیو۔ امید کرتی ہوں کہ یہ ویڈیو آپ کے لیے بہت انفارمیٹیو اور دلچسپ رہی ہوگی۔ آپ سے گزارش ہے کہ ویڈیو کو لائک کریں اور ایسی ہی مزید دلچسپ، انفارمیٹیو اور ایجوکیشنل ویڈیوز کے لیے ہمارے چینل تختی آن لائن کو سبسکرائب کر کے بیل آئیکن کو بھی لازمی پریس کر لیں۔ شکریہ۔ ملتے ہیں ایسے ہی کسی نئی ویڈیو میں۔ مجھے دیجیے اجازت۔ اللہ حافظ۔